का जमाना आ गई है लक्ष्मण भाई। लोग कहता कि हमनी के देश तरक्की करता। ये कौन तरक्की हो कि देह लम्हरा मोट भइल जाता आ बाकी कपड़ा दिन पर दिन छोट भइल जाता। बात तो तू ठीक है कहत बाड़ा। अब यही लड़किया के देख लो, लागता कि लाज शरम कुल घोर के पी गइल बाड़ी। क्या हमसे कुछ कह रहे हैं? ना, हमनी में इतना हिम्मत कहाँ बा कि कुछ कहल जाई। ते ही कुछ कह रे कलुआ, कुछ कह सुनाओ। गड़बड़ा जाइबू गोरी हो गड़बड़ा जाइबू की बाटे क मशीन रे जवानी। गोरी हो गड़बड़ा जाइबू की बाटे क मशीन रे जवानी। पेनी के घगरी घूम जानी सागरी, पेनी के घगरी घूम जानी सागरी, बना जानी गुड़िया जवानी। गोरी हो गड़बड़ा जाइबू गड़बड़ा जाइबू गोरी हो गड़बड़ा जाइबू की बाटे क मशीन रे जवानी। गोरी हो गड़बड़ा जाइबू की बाटे क मशीन रे जवानी। गोरी हो गड़बड़ा जाइबू गोरी हो गड़बड़ा जाइबू की बाटे क मशीन रे जवानी। गोरी हो गड़बड़ा जाइबू की क मशीन रे जवानी। Garata